हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं अभी जात हूँ मोर दीदी गांव बरबहरा, छुरा से आगे 12-15 किलोमीटर आगे। अउ अभी मैं हा हूँ संगवारी हो जमाही गांव। इहें के हरे घटा रानी हा, 5 किलोमीटर जंगल के अंदर हेबे हे। अउ ये हरे मोर दीदी गांव, वहू मन जाही साथ में अपन बेटी संग में। अउ एती बर हे कर गली हा, एती बर। अउ संगवारी हो, ये हरे रोड छुरा जाए के, अउ ये हरे घटा रानी जाए के रास्ता। ये मेर हरे घटा रानी जाए के ये साइड। तो हमन छुरा जात हन संगवारी हो, अभी नइ जान घटा रानी। अउ ये देखो ओकर बेटी हरे, अउ ये मोर दीदी हरे, ये मन ह लजात हे वीडियो बनात हो त। अउ ये मोर बेटा। तो संगवारी हो, यहू मन ला जाना हे, हमर बड़े बहिनी रथे अउ बड़े माँ के बेटी, तो वहीं जात हन हमन ह संगवारी हो। आगे में हे अघोर मठ के नाम से जाने जाथे यह संगवारी हो, ये हरे मड़ेली गांव में हेबे हे। तो हमन थोड़ा से रुक के एकरा फोटो भी खिंचवा लेथन, काबर कि ओकर डिजाइन अच्छा दिखिस त हमन आते जात रथन संगवारी हो, लेकिन न कभू नी रुके हन। ए जगह खतरा के माहौल रथे कके आदमी भी मारथे कथे, फेर आज रुक गेन दम लगा के। तो संगवारी हो, आगे निकल गेन हमन ह। अब ये हरे मोर नानी गांव जरगांव। इहें में हा बहुत दिन ले पले बढ़े हों। अउ ये हरे फाइनली छुरा। तो संगवारी हो, मैं बीच बीच ला देखाए हों काट काट के, कौखन पहुँच गे मत कहू। छुरा हरे ये हा। अउ इहाँ लेहूँ मैं हा अपन दीदी बर साड़ी। तो साड़ी लेके जाहूँ संगवारी हो, आप मन ला दिखात हों मैं हा। अउ ये देखो, मैं हा साड़ी ले हों फाइनली मोर दीदी बर। अउ कलर ला दिखात हों आप मन ला, ये दे, ये वाला ले हों साड़ी ला, ये दे संगवारी हो। अउ ओला मैं हा दीदी ला दे हों। संगवारी हो, अभी मैं हा छुरा में अउ मोर सामने में बस स्टैंड हे, आप मन ला दिखात हों। एक ठो बस हे खड़ी हे, देखो ये हरे बस स्टैंड छुरा के, अउ सिर्फ एक ठो बस खड़े हे। अउ एती बर मोर दीदी गे हे भजिया ले बर। साफिल कैसे ओढ़े हस यार? हमन जात हन अभी बड़बहरा छुरा से आगे, 1 किलोमीटर हे ओला तो नहीं जानत हन, लेकिन हमन ह जात हन सरई बोड़ा लाने बर। अउ हमर महासमुंद क्षेत्र में तो मिले नहीं संगवारी हो, ए ह मिलथे सरई बोड़ा ह सीधा छुरा में अउ बस्तर क्षेत्र में मिलथे। त हमन खाए बर मर जात हन, त बोड़ा लाने बर जात हवन, अउ आप मन ला देखाहूँ वहाँ। अउ यहू मन मरत हे खाए बर एदे। ए मन ला ना आते खनी धर के आने हन संगवारी हो, यहू मन मरत हे बोड़ा खाए बर एदे। लालच मरत हे। त आप मन बने रहा वीडियो में संगवारी हो। हमन जात हन अभी मोर दीदी रथे उहाँ, उनचे हमन ला, ओमन ह बोड़ा अपन मन खोज के रखे हे, ओला दीही। अउ अभी छुरा में ना बिकत रहिस हे 150 में, छोटे से डब्बा में एक डब्बा देवत रहिस हे, लेकिन हमर तो उहाँ खोज के रखे हे बे दीदी मन ह। अउ उहाँ पूरा सरई के पेड़ हे संगवारी हो, आप मन ला देखाहूँ उहाँ जाके। अभी शुरू नहीं हुआ है सरई पेड़ मन देखे। ये कौन से गांव हरे? एती कौन गांव? ये धरमपुर। ये होती है धरमपुर। संगवारी हो। ये तो दामन जाथे। बरबहरा में ना मोर दीदी रथे, मोर बड़े माँ के बेटी, अउ हमर गांव बांसकुड़ा से एक झन लड़की अउ आए हे, लेकिन वहाँ नहीं जाना है, ओमन बहुत दूर में रथे, अउ हमर दीदी मन रोड के किनारे में रथे। त संगवारी हो, हमन बोड़ा लाने बर जात हन, ओमन ला लान दे गे हन, त ओमन बिजी हे, त नहीं अइसे, अउ हमन ला खाना हे, त हमन तो जाबो, ठीक है। त आप मन ला देखात हूँ वहाँ के सरई रुख मन ला, बड़े बड़े हे संगवारी हो, अउ नीचे में ना आजे काल बरसात खनी ना पानी दू चार बेर गिरिस की मतलब छूटथे। तो आगे में कचना धुरवा ये दे मंदिर पहुँच हे। पहुँच गए ना। पहुँच गए। ठीक है, आप मन ला भी दर्शन करवा देना, रोक लेबे कार ला। ना धुरवा, अब्बड़ वीडियो में देखत रहथन इमन ला। वो दे, पापड़ ले रोक ले। तुमन नहीं आ रहे? हम नहा डरे हन, पाँव परबो हम। ये हरे संगवारी हो कचना धुरवा, अउ एती बर हे काली माता के मंदिर। त संगवारी हो, कभू भी रास्ता में आहू ना, त पाँव परे बिना झन जाहू, काबर कि हर कोई रोक के ये जगह पाँव परथे, ओकर बाद ही जाथे। अउ हम मन रुके हवन। संगवारी हो, ये मन ह सब सरई पेड़ हरे, देखो कतना सारा सरई पेड़ हरे। अउ बर बहरा पहुँच गेन हमन ह। कति दानी? आगे में, आगे में। अउ जाए लागे। हाँ, देखो कतना सरई पेड़ हे दे, पूरा सरई पेड़ हरे संगवारी हो। एक आध ठो कुछ अलग पेड़ होही त होही। ये रे का? ये मन सब सरई रुख हरे संगवारी हो। अउ आगे में हे हमर दीदी मन के नया घर, नया घर बनात हे ते ह इच मेर हे सड़क के किनारा मेर। अउ पुराना घर ह ओती बस्ती अंदर में हे संगवारी हो। ये मन सब सरई पेड़ हरे, एक भी अलग पेड़ नइ हे संगवारी हो, पूरा सरई पेड़ हरे। अउ वो दे सामने में दिखत हमर दीदी मन के घर ह, नया बनात हे अभी। अउ पुराना घर में जाबो हमन, अभी तो इहाँ नया बनत हे, त इहाँ नी रुकन हमन, सीधा पुराना घर में जाबो ओकर मन के। ये देखो, ई हरे संगवारी हो हमर दीदी मन के नया घर। अउ अभी जो मुहाटी दिखत ना, ओ हरे इकर पुराना घर। अउ इकर मन के मिट्ठू भी संगवारी हो, एक नंबर बात करत रहिस हे, हमन तो देख के खुश हो गेन। ये गुलाब साहू कथा। हैं? अब गोठिया ना, निखिल ला बुला, निखिल। निखिल ला बुला ना, मिठू। ए मिठू। संगवारी हो, ये हरे हमर दीदी मन के बियारा बारी। बहुत बड़े जान हेबे हे अउ अब्बड़ झन भाई वाई हेबे एकरो मन के, लेकिन ओमन तो ए जगह नी रहय, ओती जही, अभी नया घर बनत हे तिहा। अउ एती बर हे, ए दे इमे रथे हमर दीदी मन ह, अतकीच बस में ए दे दू कमरा हे, अउ ए दे ए पार रांधथे। अउ एती बर हे कुआं संगवारी हो, ए दे अपनेच मन के कुआं हरे, ए ह बियारा म हाबे हे। ए ह आके सीधा साग भात रांधत हावे बइठ के। अउ ओकर बाद में मैं हट गेंव, अउ ये मन दोनों झन गोठियाए बर भिड़े हे रांधत रांधत। अउ मैं ह ओकर बियारा में घूमे ल चल देंव संगवारी हो। अउ इकर मन के खास बात हे, पीसी हरदी मिर्चा तो खाबे नी करे। देखो एदे पीसत हे। एती देखो निया। फेर का, तीनों बहिनी के हंसी मजाक। गुत्तू दादू, ओ बही मन ला देखन देते। अरे एती मुंह कर न रे। अभी के ला बने देख, बने देख, ओला सोझिया ना होती। एती सोझिया है कि पानी डाल। और फोटो उतार होती। संगवारी हो, एती बर कुकरी साग रांधत हे, दे देखो, अउ एमे दाल बने हे, अउ ये दे में भात हे, दे हमर आए से पहिली भात बन गे हे, बस सब्जी नी बने रिहिस हे। अउ मैं हा बइठे हों ओकर आंगन में, ये दे आंगन नी होय, बियारा साइड हरे, बारी साइड हरे संगवारी हो। अउ ये चंदवा बबा असन दिखत ओकर मुड़ी हे न, ते मोर जीजा हरे। बाय बाय करो यार, चलो। अउ हमन वापस होत हन त छुरा में रुके हन थोड़ा से बाजार में। हमर दीदी टमाटर लुहूँ अउ का का लुहूँ किहिस त। अउ ये मन हरे संगवारी हो बाजार बइठे करा। आज शुक्रवार हरे अउ काली शनिवार के बाजार हे इहाँ के, तभो ले फुल बाजार लगे रथे संगवारी हो। बाजार तो आजे से लगे हे संगवारी हो, शनिवार के लगथे बाजार इहाँ काली। आज शुक्रवार हरे, एती बर दीदी ह एला ले, एला, एला, एला। हमन ला लेही। खाहो। तो मेरा संगवारी हो, लइका ल छोड़ के आए हन ऊपर बर, अपन मन खाही। कतना हे किलो? किलो कतका हे भैया? 200। 1 किलो के साइज में ले हे मछली। काय काय ले हे देखा? मछली हे एमे, अउ आहे लौकी, टमाटर, धनिया, मिर्चा। छुरा के ना काली हरे बाजार, तभो ले इहाँ फुल बाजार अभी तक भरा हे संगवारी हो। आज शुक्रवार हरे अउ शाम के समय हरे 3 बजे के आसपास, तभो ले फुल मार्केट लगे हे। अउ ये दे हमर बोड़ा, एला जोरे हे हमर दीदी हा। ये दे जात जात एमन ला छोड़बो, अउ आधा ल एमन रखही, आधा ल हमन घर लेके जाबो संगवारी हो। अभी एके में हे, जब इकर घर जाहूँ ना, तब बांटबो ना आधा आधा। आधा ल हमन लेगबो, अउ आधा ल मोर दीदी मन रखही। तो संगवारी हो, आप मन ल ना बोड़ा सब्जी के, बोड़ा साग के फुल वीडियो अउ बनाहूँ, साग रांधे वाला, तेमे देखे बर मिल जही। अउ एती बर ये हरे मोर दीदी के छोटे से घर, पहुँच गे उमन ह घर में। अउ हमर पानी दे, हम तो जाए नहीं करत। देत हे मोला पानी।